संगवारी हो, दूसरा फैंसी गे रिहिस, वहाँ भी नहीं मिलिस लगथे। का होगे? मिलिस? तो वीडियो चालू हो जाथे। मिलिस? नहीं मिलिस वहाँ। त का करत हे सपना? अबे, लेकिन ना, वैसे नहीं। कहाँ, कहाँ? गाँव घूमे बर? खेत डहर जा तो गंदगी मत कर मन। यो यहाँ ना कुटी हे, तो देखो हमन आए हन देखे बर। काय हे वो? इनके का गुफा। वाह, कितना, चलो जाबो। चलो। चलो संगवारी। संगवारी हो, मैं यहाँ अगवा गे रेहेंव, अउ एती बर एकर फैन मन मिल गे, मोला पता च नहीं हे। देखो, ये देखो। हाँ। संगवारी हो, हमर बहिनी ला एकदम बेसब्री से इंतजार हे। हमर दमांद कर कतना देर जाहूँ कि कैसे? नहीं है बोला। धकधकी हो गई है। अभी पान खाए के तैयारी चली संगवारी हो, मतलब हो गई है बे। अब पान खाए बर निकली। का करत हस ते? ब्लाउज सिले रहे, हुक नहीं लगे, हुक लगावत हूँ। तो संगवारी हो, एला ना गाड़ी में कहीं जात हे, गाँव भी जात हे, तबो चैन नहीं हे, एकर सिलाई नहीं छूटे हे। देखो, हुक लगात हे। ये दुल्हन के ब्लाउज हरे संगवारी हो, देखा सकती ना, अभी कंप्लीट करके लेगा था। अभी पहिनी? अभी पहिनी। ऐसे का? हाँ। दादा, दादा, यहाँ का है, हादी दादी? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन? शादी में। शादी में। अब कौन गांव जात हन? राजिम। राजिम नहीं? मौरी। हाँ, मौरी। मौरी, मौरी जात हन, मौरी। नवापारा के पास में है संगवारी हो। तो आप मन जानत हो, तेन मन कमेंट करके बताओ, है नी? है नी? हाँ। का का गांव में? नारी, कठौली अउ मौरी का गुफा कथे का हो ना? हाँ। मौरी गुफा। अउ ये संगवारी हो, हमन सब कौन कौन जात देखो, माँ, पापा, तमन्ना अउ अरबिया। कैसे मऊहा मऊहा बस सही से आ रहे हैं। बना थोड़ी। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो। तो संगवारी कहाँ रुके हस ते? काबर रुके हस यहाँ? गाँव का नाम का लिखा है? काबर? अरे गन्ना रस पिए बर रुके हस का? तमन्ना गन्ना रस पियात हे संगवारी हो। नहीं डाले हैं। नमक लाओ, पाइप ला दो। पाइप तो ओकर पास सही नहीं लगा। अबे। है ना, ये पाइप है ना उन लोगों के पास? मंगा, मंगा, महू पीहूँ पाइप में। नमक ला लाही तब ना। लाओ। ए ले मोरो म डाल तो तमन्ना मसाला। ओनली 20 रुपया। अभी कतना कन डाल देस? अब अउ एक गिलास लाय ल लगही तोला गन्ना रस। देखा था संगवारी कतना कन डाल दे, हा दे। छेदा मन बड़े बड़े हे ओकर। ऐसे पूरा ना, ऐसे फुलफुंदी मार तक घुरी। वाह, अउ ऊपर आ जीता। छोड़, छोड़ भैया, हम कर लेबो अपन। पूरा पादा नमक, पादा नमक कर देस यार। हमर गाड़ी बीच में हो गया अब। धर तो, धर ना। संगवारी हो, हमन गन्ना रस पी के अगवा गए। अउ ओमन वहाँ दे पियत हे। कैसे करत हे? गोरा तो नमक है। अब चाहिए बताओ। नहीं, हो गया बस। धर तो। संगवारी हो, देखो, दू ठन गिलास में दू गिलास पी डरे हे। अउ पीहूँ, अउ पीहूँ, अउ पीहूँ करके अउ खड़े, देखा था, अउ देखा तू। चलो जल्दी चलो, 5 बजे तक हो बिंदिस। तुम्हारी तीन गिलास हो गए कर करे। चलो दिखा ना। काला ब्लाउज में ना कुछ डिजाइन डालत त ना सामान कम पड़ गए, तेला ले बर गे रिहिसे। का हो गए? हैं? बटन नहीं रखे? का मतलब तो? संगवारी हो, दूसरा फैंसी गे रिहिस, वहाँ भी नहीं मिलिस लगथे। का हो गए? मिलिस? एकर तो वीडियो चालू हो जाथे। मिलिस? नहीं मिलिस वहाँ। त का करत हे सतना बेर ले? हवे, लेकिन ना, वैसी नहीं है जो मोला चाहिए। गोल्डन च नहीं है ओकर करा। ले लेना रहिसे, धुर्रा में से सना लेतेस, गोल्डन हो जातिस। समझ नहीं आतिस ना। चल धर। चल ना, वो एक ठन पेंसिल लेगा था। समझ नहीं सर। संगवारी हो, पहुंच गए हमन। और यहाँ कहाँ है काका? काका घर जाते हैं। काका घर जावा संगवारी हो। अब हमन अभी आ हैं। दादा, देख, का खुलिस वो? जगह नहीं है घोंडे बर। अंधियार में बैठ गया, काकरो सकले नहीं दिखत। ये ले रख, बैग को रख, तेरा कहाँ रख, सब सामान। सगा घर आए नहीं है, लाइट गोल हो गया, एकदम गरमात हे, एकर सेती हमन एती पेड़ के छांव में खड़े हैं। पेड़ वहाँ थे, अभी यहाँ थे खड़े। गरमात हे, बड़ अंधियार। ये बहिनी के भूत असन। नाम भी नहीं है। तलाश के ले पंडित ना। एक कन मढ़ा ली ही। हाँ? कहाँ जात हो? घर देखा था। काखर हरे? घेरा? ननद मन के। कहाँ, कहाँ? गाँव घूमे बर? खेत डहर जा तो गंदगी मत कर भाई। एक नंबर लोकेशन है, देखो पूरा जंगल वाला। और इति अंदर में ना कुटी है, मस्त महादेव के मंदिर है। तो ये लइका मन ला उहें लेगत हो घुमाए बर ना। ओए, उहें जात ना घूमे बर। अतका झन जात हो, बरतिया मन तको आगे उही मेर हवय। हाँ। संगवारी हो, इहाँ ना कुटी है, तो देखो हमन आए हैं देखे बर। का है वो? इनके का गुफा। वाह, कितना, चलो जाबो। चलो। चलो संगवारी हो, एकदम नीचे में गुफा है। हाँ, संगवारी हो, अब मस्त अंदर में जात हन हमन गुफा में। जल्दी जल्दी आओ, चलो सब हो जाओ। एकदम नीचे गड्ढा है संगवारी। चलो उतरो। गीता माल बुला ना। बुला, धर के लाओ, धर के लाओ। वही तो कहा था, धर के एक नंबर। देख कैसे खून। तोर माँ ला बला नहीं आ। नहीं आ कहा थे, वो डरपोकनी एक नंबर की। कैसे करते? हाँ, बलान, बलान, बलान। आना माँ, आना देख। आना हो। लाम घर के लाम। वो तो आवत हो दे। ला, ओला धर के लाना। दादरे कतना बाबा शॉर्ट्स बनाओ का? बनाना। हाँ, अरे वो मन ना एकदम गुफा में घुस गए हैं, देखो कहाँ जात हस? भोलेनाथ के दर्शन करे। अब एकदम अंदर में संगवारी गुफा है, देखो। वहाँ दे नहीं, गड्ढा है। देख के छिपकली, कली है, कहाँ है, कहाँ है अरबिया? माँ साथ है। एमा चलो। पानी ना भरे रथे कथे छोटू। कामा? ए, लाइट आ गे, लाइट आ गे, लाइट आ गे। तो संगवारी हो, हमन गुफा के अंदर आ गे ना, लाइट भी आ गे। अउ अभी अंदर महादेव दर्शन करबो, देखथन। अरे, पानी भरा है मेर। हाँ, भरा है, चलो। हट तो, एक कन देखन। वाह। देखो संगवारी हो, शिवलिंग है, महादेव। अउ पानी भरा है नीचे गुफा में। तभी तो एक एक ठन बस निकले हैं, वो हमन बोलते भाजी होती जाऊँ। हाँ। फालतू गरमी बस। संगवारी हो, मस्त महादेव शिवलिंग है भाई, नीचे में, एकदम नीचे में है गुफा के, है ना? चल जा। चल नहीं सकता, तब तो मना नहीं। मैं तो जींस नहीं मुड़ा है मोर। नहीं ऊपर जाए ना। वहाँ दे पानी भरा दीता, देख तो एक बार। कतना कन पानी भरा है? संगवारी, मैं जींस पहने एकर सेती नहीं जात हूँ। मोर पैंट ह नीचे ऊपर नहीं होय। ले फोटो खिंचावे का? हाँ, हो गए, चला। कैसे ला रहे हो? ऐसे धर के ला ले। हाँ, एक कन धर के लाना बस हाथ में, ऐसे एक हाथ में लाना जी। देवता मन नहीं कर रहे, ठीक है, राखे रहे। हाँ। हाँ, महाराज मन रहे करे। हाँ, हाँ। बिल्कुल साफ रहा है। एकदम साफ पानी है, वो हमेशा रहते पानी है। रहा है। अच्छा। वो मन रहा है, महाराज मन तो नहीं रहा है। अच्छा। हाँ, बिल्कुल साफ करे। वो मन साफ करते रहे। हाँ। तो संगवारी हो, महाराज मन रहते ना, तो पानी ला साफ करत रहते। अभी फिलहाल पानी भरा है। हमन नीचे से दर्शन करके आ गए महादेव के। चलो। हाँ, तू क्यों नहीं गई? जाना था ना मस्त। वाह। संगवारी हो, मैं हा अघवा गे रहे हूँ, एती बर एकर फैन मन मिल गया, मोला पता च नहीं। देखो, ये देखो, हाँ। ऐसा कैसा होता है भाई? अब मोला बुलाइस भी नहीं है संगवारी हो। क्या? कौन? अभी हमन आए हन मौरी गांव में, और यहाँ है बारात है चौथिया, और यहाँ मिल गया हमर सब्सक्राइबर फॉलोअर मन ह। चल, चल, चल। हो गए? खिंचा डाले? आजा। ए, इहाँ आए हन ना, त एला चिन्ह लिस हे, मोला नहीं चिन्हिस कोनो ह। ऐसा लेते हैं, ऐसा। अरे, हमन घूम के आ गए, बरतिया मन भी उधर आ है। अभी थोड़ा देर बाद परघाही उमन ला, तब परघाही तब फिर जाबो। कामा? हाँ। अरे हो, वो तरफ ना लाइट गोल है घर में, शादी घर में, अउ ना एकदम उमस करत, एकदम गर्मी करत, एकर वजह से ना हमन ए तरफ आए रहेन घूमे बर। अउ एही मेर बैठे हैं सब झन, अउ एमन गीता मन ओ मेर बैठे हैं, माँ है, गीता है, सब झन, तमन्ना है, मोर दीदी मन है। तो संगवारी हो, आप मन ला अब शादी के बारात ला परघा ली या शादी के वो टाइम थोड़ा बहुत वीडियो मैं दिखाहूँ, ज़्यादा तो नहीं बना पाहूँ, काबर कि एकदम ज़्यादा नहीं बना पाहूँ, काबर कि यहाँ चार्जिंग के भी प्रॉब्लम जाही, लाइट वाइट गोल है और स्टोरेज के भी प्रॉब्लम जाही, एकर सेती थोड़ा थोड़ा बनाहूँ। ते कैसे आगे संगवारी, रील बनाबो कहत रहे, मस्त एक नंबर लोकेशन। अंधियार नहीं हुआ है? कहाँ अंधियार है? अंधियार हो जाही देखत देखत, अगर नहीं बनाबे तो। मस्त। चलत है। संगवारी हो, हमर बहिनी ला एकदम बेसब्री से इंतजार है। हमर दमान कर कतना देर जाऊंगी, कैसे? नहीं है बोला। धकधकी हो गई है। अभी पान खाए के तैयारी चली संगवारी हो, मतलब हो गई है। अब पान खाए बर निकली, एकदम रेडी होके हवय।